गईनी सवेरे पूरवा सरे ही अमवा के बारी में ओढ़े टिकोढ़ा गईनी सवेरे पूरवा सरे ही अमवा के बारी में अमवा के बारी में कि मुअना टांग ले गइल कि मुअना टांग ले गइल लालच धरा के बिचौखियारी में रे माई रे बिचौखियारी में कि मुअना टांग ले गइल लालच धरा के बिचौखियारी में रे माई रे बिचौखियारी में। काहे तू तोड़े गैलू रानी टिकोड़ा सचिन उठाए ले है तो है अपन कोरा अभिषेक लसरी के कैसे समझाई राती में बिछौले रानी उखी में बोरा कमोलसरी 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 कैलस बेदरह दी रे बड़ी दूर गतिया कैसे बतानी बोला एक एक बतिया कैलस बेदरह दी रे बड़ी दूर गतिया कैसे बतानी बोला एक एक बतिया मौका उपा के भीतर ले जाके कैले बघात आई गईनी बेमहरी में मौका उपा के भीतर ले जाके कैले बघात आई गईनी बेमहरी में आई गईनी बेमहरी में कि मुअना टांग ले गइल कि मुअना टांग ले गइल लालच धरा के बिचौखियारी में रे माई रे बिचौखियारी में कि मुअना टांग ले गइल लालच धरा के बिचौखियारी में रे माई रे बिचौखियारी में। अगर बतबू न त बात कैसे जानब तोहरे ही बात के हम सही कैसे मानब कैसे हम पूछब ई सचिन तिवारी से काहे उठौले तो के अमवा के बारी से कमोलसरी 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 रहे सुनसान पूरी अमवा के बारी आइले अचानक लसरी सचिन तिवारी रहे सुनसान पूरी अमवा के बारी आइले अचानक लसरी सचिन तिवारी कही कही मालकाई दिहले बेहाल रहे पूरी तैयारी में कही कही मालकाई दिहले बेहाल रहे पूरी तैयारी में रहे पूरी तैयारी में कि मुअना टांग ले गइल कि मुअना टांग ले गइल लालच धरा के बिचौखियारी में रे माई रे बिचौखियारी में कि मुअना टांग ले गइल लालच धरा के बिचौखियारी में रे माई रे बिचौखियारी में तोड़े टिकोढ़ा गईनी सवेरे पूरवा सरे ही अमवा के बारी में ओढ़े टिकोढ़ा गईनी सवेरे पूरवा सरे ही
बिचौखियारी में रे माई रे बिचौखियारी में मुअना टांग ले गइल लालच धरा के बिचौखियारी में रे माई रे बिचौखियारी